पिसान पिया, तोर ददा ल पिया। गहूं पिसान ल घोर के पिया देबे, तहन लइका बलवान हो जाही। कइसे? अतुलित बल धामम हेम शैलाभ देहम। त हनुमान जी के ठन काम प्लान पिया हे, तेला बताओ। कइसे? हनुमान जी अतुलित बल धामम हो गे, तेकर कारण का हे? राम नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ज्ञानी नाम अग्रगण्यम हो गे, ओकर कारण का हे? राम नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भगवान कर मिलथे ददा बल अउ बुद्धि, अउ दूसरा जगह मिलही कबे बेकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बलवान बनाना हे, भगवान के अनुसरण करवाओ। कइसे? बुद्धिमान बनाना हे तो भगवान के अनुसरण करवाओ। हमन कोनो कोनो डॉक्टर खवा देबो तहन हो जाही। जादा खवाबे बीमारी होही, बता देत। ओमे केमिकल मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तोर शरीर स्वयं बनही तेला कबे, अउ जबरदस्ती बनाबे तेला कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब सोडा ल भजिया म डाल दे, फूल जाथे नहीं, पोल पोल हो जाथे। तइसने तो आजकल मइनसे मन उसने खा खा के मोटात। अई मोला देहे धरत, तोला देहे नहीं धरत हे, बीमारी धरत हे, घोरा मत रह। समय पड़ही त वो सकही ना, तब पता लगही तो। कइसे? अइसे अइसे हमन उपयोग करत हन आजकल जी। भाई, ते मेहनत कर ना जी, अउ मेहनत करबे त तोर शरीर बनही, तेला कबे। हाँ, कई झन कथे, ये उसने जगह, ये पातर सीतर हे भैया, फेर एकर शरीर झुके ना कहीं होय। काबर वो स्वस्थ हे ना, ओला मोटाए जादा का मतलब हे, शरीर तंदुरुस्त हे। बस, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन गृह कारज बड़ा जंजाल हे। तानसेन उइके, जे हिमालय के ऊंची चोटी में झंडा लहरातिस वो, तानसेन उइके, लेकिन अपन लइका के मारे मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ना, गृह कारज नाना जंजाला। पार्वती कहे रहिसे घर कुरिया के कलश में नइ रहन, ये बर रुख में रबो ना। हाँ। अब बर रुख में छइहां म इही बढ़िया हे, सुख में सुखी अउ दुख में दुखी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सदाबहार। अइसे कहिके प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती रोए लगे, मोला कइसनो करके ये लंका जाए ले मोला बचा ले। कहिके भगवान नारायण के आराधना करे लग गे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी। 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 उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। बना के हृदय में हम प्रेम मंदिर। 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 वहीं उनको झूला झुलाया करेंगे। वहीं उनको झूला झुलाया करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। सुंदर। भगवान नारायण आराधना करिस मालिक, ये लंका मोला लेग जाही रावण हे ना, तेकर मरना दुर्लभ हो जाही। रावण बड़ा ज्ञानी रिहिस, ओला भुर्जी दक्षिणा मांगे हे तेकरो कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी चेला हे जी, उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंची पूजेंव बहु भांति। आज तक शिव जी के पुजारी नइ हे रावण असन, कते अपन मुड़ी में 10 घांव पूजही जी। हमन एक हफ्ता पूजा करथन नी, अभी पशुपतिनाथ के पूजा चलत, तेला गोठियात रथे गली गली। वाह, मोर तो 4 हफ्ता हो गे, एक हफ्ता अउ बांचे, तोला कोनो पूछत हे? कइसे? अउ रावण ह 10 घांव मुड़ी काट दिस। अभी कलयुग में एको झन मुड़ी काटे हे? शंकर जी के मंदिर में एक घांव काट के बता, कइसे? 10 घांव मुड़ी अभिषेक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 घांव अभिषेक कर दिस। हाँ। शिव बिरंची पूजेंव बहु भांति, ए बात। हाँ, शंकर जी ने अभिषेक करिस 10 बार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक दिन कहे लगे भोलेनाथ, मैं तोर चेला हंव, त एक ठन शिवलिंग दे देते। हे नी, मैं लंका में लेके पूजा करहूं। शंकर जी कथे, ले भाई, लेके जा। फेर देख, एला कन्हो जगह मढ़ाबे मत, अब मढ़ाबे नहीं। हाँ। त फेर एला उठाए नहीं सकत ददा। दे न गा, मैं लेके जाहूं कि शंकर जी के शिवलिंग हे। धरत लेगत रहिस ददा, लघु शंका लागिस त मढ़ा पारिस। अब मढ़ाइस त उठाए नहीं सकिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर लिखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कोई भी आगे तो वहाँ ओकर बैठे, ओकर लिखवा दो, है मंच में। हाँ, वहाँ लिखवाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिट्ठी हमर तक आ जाए। रथो कम से कम बोले करो ना, सब ल मैं ही बोलहूं तब तुमन काबर आ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में काजल ऑटो, हाँ, पार्ट्स वाला भैया जी के तरफ से 500 रुपये द्रव्य दान, खम्हन प्रसाद साहू रुद्रा के ओर से 151 रुपया, हाँ, द्रव्य दान करना है। तेमन वहाँ समिति का आदेश है। अब यहाँ ब्यास गद्दी में सब, अब कोन ला मना करबो, है नहीं, लेकिन सब पर एक नियम है, वहाँ लिखवा दो, चिट्ठी हमर करा जाए। अनाउंस हो जाही, अलग बात है, है नहीं? लेकिन यहाँ थोड़ा से, हाँ, काबर सबो झन अपन है, मैं कोन ला मना करूँ? हाँ, तब यहाँ कम से कम एक मर्यादा ल बना कर रखो, वहाँ अर्पण कर सकते हो आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर मैं तुरंत बोल कभी, का नाम है? फलाना नाम है। तो वो लोग सुरता थोड़ा रख के तुरंत बोल, कथा विघ्न होथे, रुकथे हो। एकर सेती वहाँ लिखवा दो, समय देख के बोल देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। है नहीं, अब अंते बात बोलबे त कथा सूत्र बिगड़थे ना। हाँ, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम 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 सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी ओ शिवलिंग ला लेगे ल नहीं सकिस गा रावण। तब आज बहाना मार के पार्वती लेगहूं कहा। अगर देवी प्रसन्न हो गे, हाँ, तो मातृशक्ति से दुनिया हारथे ददा, मोला मारे ल कोनो नहीं सके कहिके, वो भुरकुटी दक्षिणा म पार्वती ल मांगे हे रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती भगवान नारायण ला आराधना करत हे मालिक, अगर ये मोला लंका लेगे, अतक पूजा करही, त मोला ना चाहते हुए भी एला वर देना पड़ जाए। असने पुजारी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लंका मोला लेगे ल मत सके, कोई तो उपाय बना दे, अइसे किहिस नी। तब भगवान विष्णु के मन कोन हरे? नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती रावण महल धर के जात हे, ओती रावण आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी आत रहत हे, देखिस रावण प्रणाम करे लग गे। प्रणाम देव ऋषि कथे, कहो रावण, कहाँ से आत हो? वाह, कथा पढ़े ल गे रहे हो ना गा? काकर घर जी? कथे, शंकर जी घर। का होइस हे? कथे, उद्घाटन। त हमन ला नेवता कोनो नहीं रहे, वो मन में बस जजमान जजमानी न में कोनो नेवता हन नहीं गा। वहाँ एक ठन नरियर नी चघिस कहा। अब सगा आतिन त नरियर चघातिन। केवल जजमान मन अउ मैं बस, अउ कोई नहीं रहिन दादा। त ये महल त, अरे एकरे तो उद्घाटन हे। त एकर उद्घाटन करे ल गे, अउ ते कइसे लेगत हस? कथे, ब्राह्मण दक्षिणा महल ला दे दिस। हाँ, अब भुरकुटी दक्षिणा पार्वती दे दिस कि दिस गा। नारद तो उही बचाए बर आहे। नारद अउ रावण के बात ला सुनिस नहीं। हाँ, पार्वती मैया कान दे दिस बा, इच्छा बचाए के उपाय बताही दई। अइसे कहिके नारद कहे लग गे, कइसे कहे रावण? कथे, भुरकुटी दक्षिणा पार्वती दे दे हे। अइसे किहिस नी, लबरा गतर के। अपन के घरवाली कोनो भुरकुटी दक्षिणा दिही, अतक भोलेनाथ भोला नहीं हे, ओह नकली पार्वती होही कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद का कहाथे? अरे वो नकली पार्वती होही, अइसे कहि दिस गा। नारद, जेकर बात रद्द नहीं होय, तेला नारद कथे। नकली पार्वती होही, अइसे किहिस रावण, 10 ठन मुड़ी वाला हे, तेकर दिमाग काम नहीं करी। सन्न होगे रावण ह गा। नकली पार्वती कथे, वो तो गांठ जोड़े रहिस तेला हरिस गा, त नकली सन नहीं जोड़े सके। तमाशा गोठियाथस। तोला देखा बर दे दिस जी। शंकर जी, नकली पार्वती हे, अपन के घरवाली कोनो भुरची दक्षिणा नहीं दे जी। अतक दानी नहीं हे कहाथे, हे नी? अउ सही म असली पार्वती वो ह गा, भीतरी म खुसरे हे। कइसे? पार्वती सुंदरी बा, ये असली अउ नकली में बाँचहूँ दई में ह किहिस। अउ कान ल दे हे, रावण अब्बड़ जुवार ले सोचिस अउ कथे, त असली अउ नकली पार्वती में का अंतर हे गा? अइसे किहिस नी, नारद मने मन में हाँसे, हाँ, अब गेर में उतर गे दो कहा किहिस। वो तो नकली पार्वती नहीं हे, वो कहाँ के नकली? वो बोले भर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त असली अउ नकली पार्वती में अंतर कथस रावण? कथे हव महाराज। त असली पार्वती होही नी, त वो जगह कहर कहर महर महर महकत होही। भाई देवी हे, अब देवी के जगह शीतल मंद सुगंध हवा चलथे, ते अगरबत्ती जला चाहे झन जला। कइसे? देवी देवता दरबार महकथे नहीं वो? हैं? हाँ, अउ नकली होही त कथे, नाक दे नी जाय, भक ले बस सही चीज। अतका बदबू देत होही, ते नाक दे नी जाय किहिस गा। तब तो रावण कथे, त उसने में देख लेथों भाई। अइसे किहिस, खोलिस कपाट ल गा, टें कहिके। वो तो दुर्गंध भरा हे, भक ले बस सही कराथे रावण। चल, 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 बस सामना इला तोला लेके कइसे करहूँ कि। पार्वती ला अवसर मिल गे, वो महल उतर गे, भतका धार रेंग दिस। दगा, ये नाक ला जोरदार बनाय हे भगवान। एमे ट्रांसमीटर फिट कर दे। एमे मम्हाथे तहू ल जानथे, बस्साथे तहू ल जानथे। हैं? अभी सब बइठे हो, सेंट लगा हे, तेला सुन, आहा, क्या चल रहा है, फॉग चल रहा है। हे नी, सेंट ला, अब बस्सान दे, कोन रे दुखही गई, तुरंत मुंह देथे। हे नी? एमे पावर हे नी? अउ हवा ह मुंह डाले झलोक जही का, त सुगंध अउ दुर्गंध मुंह जानही। ये केवल खाय बर, अब ये सूंघे बर, अब इच करे त फभत, अब अइसने बना हे ता। ये दे, अब मान हवा जाय से मतलब कि अइसे बना हे, का मतलब? अब अइसे भिंभोरा रहतिस ता, कते कर फूली पहिरते हो कथे। वो सोनार घबरा जातिस, कइसे आय दई कथे फूली पहिरे बर, कते करे दे का ठेंस दे ददा कथे। स्क्रू वाला चलतिस, कइसे? हाँ? अइसने बना हे तब बना हे, 3 दिन हो गे बहिनी, सर्दी, सर्दी में हमर नाक ह ललिया जात हे कहे। अब मान लो ये नी रहतिस अउ सोझ रहतिस ता, कइसे? वो तो डायरेक्ट सरन बोहातिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतक जोरदार भगवान ने शरीर ल बना। अब ये सूंघथे, कहीं चीज ल अइसे खाय ल धरबे ना, सट ले सूंघ देथे, हाँ, बने महकथे, खा कहीं। अब एला घुचा दे, बस सही तहू ल खाही आदमी। एला अंते कर देबे त, चल एला माथा म लेग दे, चल हाथ। आदमी फबही, भगवान सोच समझ के बना हे जी, ये देखथे, हे नी? ये आँखी पट ले देखही, खाय के कहिके जान डारथे, रब ले धर डारथे। अब ये लेगही तहन ये समझ जही, मुंह डाल लेगही, अब ये कर लेगही त ये खाही, एला सूंघे से का मतलब? सट ले सूंघ देथे। देख, अपन अपन काम में कतका भगवान वैज्ञानिक हे गा। हाँ? सोच समझ के बना हे। अब इहाँ लेगबे नी, तहन सट ले, वो जीभ ह चख देथे, मीठा हे, खारा हे, चुरपुर हे, तेला, तहन वो दांत ह चाबही, तहन वो जीभ ह तरी डहर ढकेल देथे। हाँ? अउ ढकेल देबे त इहाँ मशीन हे। हाँ, जरठ अग्नि। हाँ, वो जवान आगी हे, जेमे चुरथे आगी ते ह। अब इहाँ खाथन त इंचो भट्टी हे, डोकरा आगी। उहाँ आधा पकथे, ओला खाबे तहन इहाँ ठक ठक झिक झिक इहाँ शुरू। कइसे? हाँ। त गा कतक जोरदार, एक एक इंच में स्प्रिंग फिट कर दे भगवान, हे दे, हे दे वो अंगरी मन में। हाँ, कतक सुंदर। ये दे, ये दे, यहाँ दे, अइसे पूरा मुड़थे सब जगह। अब मान लो एला सोझ कर देतिस अइसे त चटवा बरोबर। भात ह बन जतिस, खस ले धर अउ चाब अउ दार ह अइसे धरते, कते डाले चांटे कथे। वो तो सब बोहा जाथे। कइसे? त कतक जोरदार भगवान ये तन ल बनाय हे। अब ये तन ल हमन बनाय हे, तेकर उपकार ल नी समझबो, भजन नी करबो, त फेर शरीर दुर्बल होही ना। हाँ? जे बानी के उपयोग नी करे, अगले जनम में ओकरे बानी ल बंद कर देथे भगवान ह। चित्रगुप्त हिसाब लिखत हे, इहाँ भजन करे ल आए हन, अउ कोनो भजन नी करही, त उहाँ लिखथे, फलानी बाई भजन करिस राइट, फलानी भजन नी करिस गलत। त उहाँ हिसाब होही, 3 दिन ले भोथली म कथा होइस रे, त ते भजे रे, कथे। कोन जन, हाँ, नी भजे हस, अगले जनम में तोर बंद रही, हैं? जइसे करम करे, तइसे फल पाबे। खा डारे या? खा डारे या? कथे, "आऊं, आऊं, आऊं, मार, मार।" बानी ल बिगाड़ डारे। हाथ ताली नी बजाय, त ये हाथ ला कम कर देथे, एक दहा, है नी? हाँ, पोलियो पिया। कइसे हो गे? कथे, "गरहन तीर दे, बहिनी।" तोर ददा के लागत हे गरहन ह तीरही हो। वो अगले जनम के करम हे, भजन नी करे, है नी, उपयोग नी करे, सदुपयोग नी होइस, हाथ ला खतम कर दिस, अउ का? त कुछ करनी, कुछ करम गति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए पार्वती मैया निकल के, रावण कथे, "अरे भुरजी दक्षिणा ठगिस ते ठगिस ददा, ए महल ला दे," अइसे कहिके उही महल ला लेगे। एकरे सेती उहाँ लंका कांड में लिख दे हे तुलसीदास महाराज, हे नी? हाँ। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहाँ तहाँ अगनित जोधा। कइसे? लंका के वर्णन में आहे नी? हाँ। भाई लंका निश्चर निवासा, उहाँ कहाँ सज्जन कर बासा। अउ जिहाँ सज्जने नइ हे, तिहाँ मंदिर कहाँ के रही? त वो मंदिर स्वयं के वो रावण थोरे बनवाय रिहिसे, ओला पार्वती अपन बर बनाय रिहिसे। त वो मंदिरे त बनही भाई देवी देवता के हा, अउ ओला मांग के लेगे, एकर सेती मंदिर के उल्लेख हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मंदिर आकार घलोक बने हे, लेकिन उहाँ हे नी, देवता नइ हे ददा, सब राक्षस मन सुते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदिर काला कथे? केवल आकार बना दे ले मंदिर नइ बन जाय, हे नी, मन ह थिर हो जाय, हे नी, तेकरे नाम मंदिर हे। जिहाँ जाके मन ला शांति मिले, मन थिर हो जाय, स्थिर हो जाय, भगवान के चरणारविंद में लग जाय, तिही ल मंदिर कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। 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 किसी ने जानी न तेरी माया, किसी ने भेद तुम्हारा न पाया, किसी ने जानी तेरी माया किसी ने, भेद कोई ना जाना किसी ने। हारे ऋषि मुनि कर ध्यान, बना मन मंदिर आलीशान। तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। हारे ऋषि मुनि कर ध्यान, बना मन मंदिर आलीशान। तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले सुंदर मंदिर कते हरे, हे नी? तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। किसी ने जानी ना तेरी माया, किसी ने भेद तुम्हारा न पाया। हारे ऋषि मुनि कर ध्यान, बना मन मंदिर आलीशान। कइसे? ए मन मंदिर में भगवान बस गे ना, तहन अउ मंदिर बनाए के जरूरत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऋषि महात्मा मन इहिचे ल मंदिर बनाथे ददा, हे नी? हव, इही ध्यान में आ जा महाराज। हारे ऋषि मुनि कर ध्यान, बना मन मंदिर आलीशान। तोर ध्यान में हमेशा हमर जीवन बीत जाय। हाँ, मन मंदिर ह बन जाय। ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मन मंदिर में काकर निवास हे? हे नी, आत्मा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आत्मा राम भजन करही तब परमात्मा राम के निवास हे। हाँ, ये मन मंदिर में परमात्मा राम के निवास रथे। अउ आत्मा राम ओकर बेटा अउ परमात्मा राम हमर ददा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आत्मा राम कोन? जीव। सब आत्मा नहीं, आत्मा के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ईश्वर अंश जीव अविनाशी। त हमर मन के नाम का नाम हे? आत्मा राम। कई झन कहत होही, हमर तो जनगणना में दूसरा नाम हे, अइसे कहे, हे नी? आत्मा राम, जतका हन, चाहे माता मन हो, चाहे पिताजी हो, चाहे कोई भी जी हो, वो जीव के नाम का नाम हे? आत्मा राम। अउ हमर ददा के नाम परमात्मा राम, हे नी? अउ आत्मा राम भजन करथे तब मन मंदिर में परमात्मा राम के निवास हो जथे। अउ जे दिन परमात्मा राम के निवास हो गे, उही दिन तोर मंदिर सफल हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। रावण लेगे हे उला, उही ल हनुमान जी देखे लग गे। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, अउ देखे जहाँ तहाँ अगणित जोधा। अरे इहाँ मंदिर बने हे, लेकिन इहाँ देवता नइ हे ददा, हे नी? हाँ। मंदिर बिना, हे नी? हाँ, देवता बिना मंदिर हे सूना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मंदिर बन गे, अब देवता च नइ हे तो मंदिर के महत्व थोरे रही। तब एक ठन भवन देखे लग गे, राम आयुध अंकित गिहा, शोभा बरनि न जाय, नौ तुलसिका वृंद तहाँ, देखे हरष कपिराय। है नी? अउ ओला देखे तब कहे लगे, बस, इही कहीं, हाँ, भगत के, है नी? लक्षण लगथे दादा, भगवान के नाम अंकित हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नौ तुलसी वृंद तहाँ, हमन एक ठन तुलसी लगाए नहीं सकन, विभीषण लंका में रहि के नौ प्रकार के तुलसी लगाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहुंचे लग गे अउ विप्र रूप, ब्राह्मण के रूप धारण करके सीताराम किही, तब वो तो नरसिंह के पूजा करे भगवान, है नी? हाँ, अउ राम नाम अंकित करे। त लंका में राम नाम लिखइया कइसे रही दादा? उहाँ त राम कहे तेला पूजवन दे, सब ला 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 वाला हे। तब विभीषण कइसे राम राम किही? एक दिन के बाद राम नाम अंकित हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम अंकित हे, भगवान के धनुष बने हे, अउ ओकरे करा रावण पहुंच गे विभीषण करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खड़ा खड़ा रावण हे, विभीषण पूजा करत हे भगवान नरसिंह के। अब पूजा करत रहा तब की जो रावण पहुंचिस, कहे लगे, "विभीषण।" अइसे किही तब विभीषण पूजा करत रहा, ओकर पत्नी निकल गे शर्मा माता। हाँ, "प्रणाम बड़े भैया।" कथे, "खुश रहो।" "कहाँ हे विभीषण?" कथे, "पूजा करत।" "बला।" अब बला किही तब की जो चौखट ला देख डारिस गा, सिंह दरवाजा। अउ देखिस हे, हाँ, तब तो राम नाम लिखा रहा, धनुष बने हे, क्रोध हो गे रावण, चंद्रहास खड़ग निकाल लिस, "अरे, मेरा नमक खाता है, दुश्मन का नाम जपता है।" अइसे कहि रावण क्रोध हो गे, विभीषण अइसे चरण ल पाँव परत रहे, प्रणाम कहि घुसिया गे। हाँ, रावण, "मोर नमक खात हस, मोर देह म जियत हस, तब ते दुश्मन के नाम लिखेस रे।" अइसे किहिस गा, विभीषण कथे, "ये राम लिखे हों तेला जान डारिस भगवान। अब ये मोला मार दिही, अब एकर हाथ में मरहूं त मैं कइसे तरहूं?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब विभीषण भगवान के आराधना करे लगे, "मालिक, कइसनो करके आज रावण कर ले मोला बचा दे, तोर नाम के सेती, है नी, आज मोर, हाँ, मरना स्वीकार हो जाही।" तलवार उठाए हे चंद्रहास खड़ग। अब ये चंद्रहास खड़ग कइसे प्रहार होगे तो जीव नहीं बांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं तोर भजन करे हों, तोर भक्ति करे हों, मैं कोई अपराध नहीं करे हों, कहिके रावण के जरूर चरण धरे, लेकिन वंदना काकर करत हे? राम जी के। अउ चरण काकर धरे? रावण के। अउ वंदना काकर होत हे? राम जी के। त गा, सबके बनाओ त बना दे, मोरो ला बना देते राम। सबके बनाओ त बना। सब ला गाना हे। हमरो मुड़ी में तलवार, हाँ, डटे हे, कतका जुवान मारही, कोई ठिकाना नहीं। काल ह सबके पीछे परे हे, हाँ? अब आजकल तो जल्दी लकठा गे हे काल ह। सबके जेब में मोबाइल हे, अउ कहीं फोन आथे त, "ओ देख, तोर काल आगे।" सोच न गा, कइसे आदमी काल ला अतका समझ गे हे, सस्ता समझ गे हे। आदमी एको झन कोनो गांव मर जाए नहीं, ते सुन्ना हो जाए भाई, हमर जानती बात। दिन बुड़े त निकलन नहीं घर, झन निकल रे। आदमी खतम होय बेटा, नहीं निकले, है नहीं? एक झन आदमी गांव मर जाए, तो गांव सुन्ना हो जाएगा। अउ आजकल काल ला अतका सरल समझ गे हे, है नहीं? वो मोबाइल धरे हे, अउ लइका कहत रथे, "वो दे वो, तोर काल आगे।" हो दाई मरे, ददा मरे, हमला का मतलब, काल आहे तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला भजन करना हे जोरदार। सबके बनाओ त बना दे, मोरो ला बना देते राम। सबके बनाओ त बना दे, मोरो ला बना देते राम। हे दया धाम सबके, हे दया धाम सबके। करे सियानी दुनिया भर के, बधे मितानी बेंदरा सन। करे सियानी दुनिया भर के, बधे मितानी बेंदरा सन। करे सियानी दुनिया भर के, बधे मितानी बेंदरा सन। करे सियानी दुनिया भर के, बधे मितानी बेंदरा सन। एकरे सेती सब कोनो कहिथे, समझ नी आवे तोर रंग ढंग। एकरे सेती सब कोनो कहिथे, समझ नी आवे तोर रंग ढंग। दुखिया के कुटिया म झांके, बेंदरा भलवा ला संग धरे तैं। कभू महू ला रेंगा लेते राम, हे दया धाम सबके। हे दया धाम सबके। सबके बनाओ त बना दे, मोरो ला बना देते राम। सबके बनाओ त बना दे, मोरो ला बना देते राम। हे दया धाम सबके, हे दया धाम सबके। डोंगरी भीतरी कुंदरा बना के दुख के दिन ला काटे तैं। डोंगरी भीतरी कुंदरा बना के दुख के दिन ला काटे तैं। डोंगरी भीतरी कुंदरा बना के दुख के दिन ला काटे तैं। डोंगरी भीतरी कुंदरा बना ला काटे तैं। छोड़ सिंहासन के सब सुख ला, सबके दुख ला बांटे तैं। छोड़ सिंहासन के सब सुख ला, सबके दुख ला बांटे तैं। दुखिया के कुटिया म झांके, सबरी के कुटिया म झांके, कभू मोरो घर आ जते राम। हे दया धाम सबके, हे दया धाम सबके, हे दया धाम सबके, हे दया धाम सबके। मालिक, आज मोर प्राण ला बचा ले, मैं तोर नाम के जप करे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला याद करबे ना, तब भगवान दया करथे। या में आंख मात्रा या, दवात के दा। अब याद करबे, याद करत देरी हे जीव ला। अब भगवान दया कर देथे, वो दवात के दा ल परख ल उखान के आघू म लगा देथे। दया हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जवान, अब विभीषण कहे लगे, काला कथस बड़े भैया? अइसे कि भगवान ले याद करबे, सद्बुद्धि मिलथे ना। ये बल अउ बुद्धि केवल भगवान कर मिलथे, अउ कोनो दुकान में नहीं मिले। बता दे। कइसे? त आजकल वो विज्ञापन देथे, कॉम्प्लान पिया, तोर ददा ल पिया। गहूं पिसान ल घोर के पिया देबे, तहन लइका बलवान हो जाही। कइसे? अतुलित बल धामम हेम शैलाभ देहम। त हनुमान जी के ठन कॉम्प्लान पिया हे, तेन बताओ। कइसे? हनुमान जी अतुलित बल धामम होगे, तेकर कारण का हे? राम नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ज्ञानी नाम अग्रगण्यम होगे, ओकर कारण का हे? राम नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान कर मिलथे ददा बल अउ बुद्धि, अउ दूसरा जगह मिलही कबे त बेकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बलवान बनाना हे, भगवान के अनुसरण करवाओ। कइसे? बुद्धिमान बनाना हे तो भगवान के अनुसरण करवाओ। हमन कोनो प्रोडक्ट ल खवा देबो तहन हो जाही? जादा खवाबे बीमारी होही, बता देत। ओमे केमिकल मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तोर शरीर स्वयं बनही तेला कबे, अउ जबरदस्ती बनाबे तेला कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब सोडा ल भजिया में डाल दे, फूल जाथे नहीं, पोल पोल ले हो जाथे। तइसने तो आजकल मइनसे मन उसने खा खा के मोटात। अई मोला देहे धरत, तोला देहे नहीं धरत हे, बीमारी धरत हे, घोरा मत रह। समय पड़ही त वो सकही ना, तब पता लगही तो। कइसे? अइसे अइसे हमन उपयोग करत हन आजकल जी। भई, ते मेहनत कर ना जी, अउ मेहनत करबे त तोर शरीर बनही, तेला कबे। हाँ, कई झन कथे, ये उसने जगह, ये पातर सीतर हे भैया, फेर एकर शरीर झुके ना कहीं होय। काबर वो स्वस्थ हे ना, वो मोटाए जादा का मतलब हे, शरीर तंदुरुस्त हे। बस, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तइसन।